अस्सलाम वालेकुम। धरती टीवी न्यूज़ सां गॾु मां फौजिया एजाज। सभ खां पहिरियां हेडलाइन। कराची मां मुबैना तौर निकिरी लाहौर पहुची पसंद जी शादी कंदड़ निगरी दुआ ज़हरा खे पुलिस बासियाब कराए वरितो। पुलिस ज़रियनि मूजिब दुआ ज़हरा ऐं संदसि मुड़ुस बहावल नगर जे इलाइक़े चिश्तिया मां हिक वकील जे घर में तरसियल हुआ। पुलिस हिक सहूलतकार खे बि गिरफ़्तार करे वरितो। SSP OBCC ज़ुबैर नज़ीर शेख जो चवणु आहे त दुआ ज़हरा ऐं संदसि मुड़ुस खे चिश्तिया वारे इलाइक़े मां हथ करे हिफ़ाज़ती तहवील में वरितो वियो आहे। दुआ ज़हरा संदसि मुड़ुस ज़हीर ऐं संदसि सहूलतकार खे क़ानूनी घुर्जूं पूरियूं करण बाद कराची रवानो कयो वियो। ज़मानत जो मुद्दो ख़त्म थियण ते इमरान ख़ान खे गिरफ़्तार कंदासीं। इमरान ख़ान खे इस्लामाबाद वापसी ते भलीकार चऊं था। घरू मामलनि जे वफ़ाक़ी वज़ीर राणा सनाउल्ला चयो आहे त इमरान ख़ान खे क़ानून मूजिब सिक्योरिटी ॾिनी पई वञे। इमरान ख़ान 2 दर्जननि खां वधीक केसनि में नामज़द आहे। इमरान ख़िलाफ़ हंगामी डिफेड़ ऐं वफ़ाक़ ते हमले जा केस पिणु दाख़िल आहिनि। मुल्क खे अॻिते वठी वञण लाइ समूरनि स्टेक होल्डर्स सां ग्रैंड डायलॉग करणो पवंदो। क़ौमूं महिनत ऐं टेक्नोलॉजीअ सां ई तरक़ी कंदियूं आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ लाहौर में इंडस अस्पताल जे इफ़्तिताही तक़रीब खे ख़िताब कंदे चयो आहे त ग़रीबनि लाइ मनसूबा शुरू कंदड़ दीन ऐं दुनिया कमाए रहिया आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ इंडस अस्पताल जो इफ़्तिताह कयो। 600 बिस्तरनि ते वधियल अस्पताल में इलाज जूं सहूलतूं मुफ़्त ॾिनियूं वेंदियूं। सिंध में बैराजनि में पाणी खोट 55 सैकड़ो खां वधी वई। गुडू बैराज में 71.7, सखर में 50.3 ऐं कोटड़ी बैराज में 50.65 सैकड़ो पाणी खोट रिकॉर्ड। आबपाशी खाते जो चवणु आहे त गुडू बैराज में सुभाणे खां पाणी सूरत-हाल में बहितरी जो इम्कान आहे। गुडू बैराज में सुभाणे खां ईंदड़ बहितरी बि कुझु ॾींहनि लाइ हूंदी। अॻूणे वज़ीर आज़म इमरान ख़ान बनीगाला खां इस्लामाबाद पहुची वियो। इमरान ख़ान PTI जे कोर कमेटी जो इजलास अॼु इस्लामाबाद में कोठाए वरितो। मुल्की सियासी सूरत-हाल ते गौर वीचार ऐं सलाह मशवरा कया वेंदा। इजलास में ईंदड़ लांग मार्च ते बि गौर वीचार कयो वेंदो। बनीगाला में ख़ासि सिक्योरिटी मुक़रर कई वई। वज़ीर आज़म वॾो वज़ीर ऐं घरू वज़ीर ख़िलाफ़ फर्ज़ी जुर्म गिरफ़्तार थियण वारा आहिनि। अवामी लीग जे सरबराह शेख रशीद चयो आहे त नेब क़ानून में तरमीम केस ख़त्म करण लाइ आहे। इलेक्शन में धांधली शुरू थी वई। क़ौम 19 जून खां अॻु वोट चेक करे। लोड शेडिंग ऐं पेट्रोल 60 रुपया महांगो थियण 50 ॾींहनि जी कारकर्दगी आहे। ख़ैबर पख्तूनख्वा जे बेलनि में 7 हंधनि ते बाहि भड़की उथी। शांगला में बाहि जबलनि ते ठहियल घरनि खे बि विकोड़े वई। बाहि सबबि औरत समेत 4 ॼणा फोत थी विया। ख़ुश्क मौसम सबबि बाहि जे फैलजण जा इतला। सवात बिरकोट चारबाग पठाणी जे भरपासनि वारनि इलाइक़नि में लॻल बाहि खे विसाइण लाइ कोशिशूं जारी। बुनेर ऐं लोयर देर में बि ॿेलनि खे बाहि लॻी वई। मक़ामी माण्हू ऐं पाक फ़ौज जा जवान बाहि विसाइण में रुधल आहिनि। बुलड़ी शाह करीम वेझो 2 मोटरसाइकिलनि में टक्कर। मदे जी वासी नौजवान हयाती विञाए वेठो।
हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो। नओं मेल स्टाफ वटि 2 मोटरसाइकिलनि में टक्कर जे नतीजे में मधेजी वासी नौजवान इरफान मौक़े ते दम ॾेई छॾियो। ॻोठ फ़कीरपुर वासी शुकर ख़ान ब्रोही सख़्तु ज़ख़्मी थी पियो। जोही भरिसां गाज बंगलो थाणे जे हद में मुबैना तशद्दुद जो निशानो बणियल नीगर फ़ौत। 2 हफ़्ता अॻु तशद्दुद जो शिकार थियल 11 वरियनि जो हकीम लुंड ज़िंदगी जी जंग हाराए वियो। फ़ौती नीगर जे वारसनि जो चवणु आहे त नए गाज वासी बशीर लुंड मार चाढ़ण दौरान नीगर खे तशद्दुद जो निशानो बणायो। शेख रहीम बख्श हजूर बख्श जो पुट गोट गुलाम कादिर से लग मेहरबानी करे मुझे अर्जा अब्बा सही मुझे दिया जी के अर्जा शेख अमजद शेख के एसबी के अर्जा अब्बा मुझे मेहरबानी करे मुझे जान बचाओ डाला कुर्बा गुरंदा धाड़ेल सही मुझे कोफे में मारन ता प्यान अल्लाह मेहरबानी कयो सही। भोजपुर वेझो 1.5 महीनो अॻु अगवा थियल ॻोठाणे ते धाड़ेलनि जे तशद्दुद वारी वीडियो वायरल। वीडियो में धाड़ेल पोरियत रहीम बख्श ते तशद्दुद कंदे नज़र अचनि था। धाड़ेलनि मुग़वी पोरियत जे वारसनि खां 10 लख रुपया भुंग तलब करे वरितो। बांग्लादेश जे ॾाखिणी इलाक़े में कंटेनर जे डिपो में बाहि लॻी वई। धमाको 34 ॼणा मारिजी विया समेत ज़ख़्मी। ख़बरूं ज़रियनि मूजिबि BM कंटेनर डिपो में बाहि दौरान धमाको थियो। बाहि लॻण जो कारण मालूम न थी सघियो। मौसमियात खाते मुल्क में ईंदड़ 5 ॾींहनि दौरान गर्मीपद में गैर मामूली वाध जो ख़दशो ज़ाहिर कंदे अलर्ट जारी करे छॾियो। गर्मी जी लहर खां पोइ बरसातुनि जो सिलसिलो मुल्क में दाख़िल थियण जो इम्कान। मौसमियात खाते चयो आहे त शहरी हीट स्ट्रोक खां बचण लाइ एहतियाती तदबीरुनि ते अमल कनि।